रांधे ले पहिली ओला सुधारे जाथे, काबर कि भाजी खेत म जागथे, त आप मन जानत हो दार भाजी, दार भाजी सुने म दार असन लागत हे, लेकिन भाजी के पत्ता कुछ इस तरह दिखथे, अइसन ढंग के दिखथे। ये भाजी के बारे म अउ जानकारी अभी लेबो कल। अच्छा मम्मी, मोला ये बता कि दार भाजी जागथे करे, एकर बर कोनो खेती होथे? संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के संगवारी नुपुर साहू। छत्तीसगढ़िया अउ भाजी के रिश्ता का हरे, आप जम्मो झन बहुत अच्छा से जानत हो, काबर कि हर एक छत्तीसगढ़िया मन ला भाजी बहुत पसंद रथे। बाकी झन के नहीं जानव, मोर दाई ददा मन ला भाजी बहुत पसंद हे। ओकर सेती हफ्ता में अगर एमन ला सातों दिन भाजी खवाए ल कबो ना, ते मन मना नहीं करे। तो चलो, एक ऐसे विशेष भाजी से आप मन ला मिलाथन, जेला हमन दार भाजी कहिथन। तो चलो, आज के हमर माई पहुना हरे, हमर महतारी, हमर मम्मी, देखो बैठ के भाजी सुधारत हे। चलो, कौन से भाजी सुधारत हे, वो भाजी ल कैसे रांधथे। तो चलो संगवारी हो, पहली आप मन ला बताथन कि कोनो भी भाजी ल रांधे ल पहली ओला सुधारे जाथे। अच्छा, जो भाजी ते सुधारत हस, वो भाजी के नाम का हरे? ये दार भाजी। जैसे कि आप मन देख सकत हो, दार भाजी हरे, आप मन ला दिखाबो, करीब से दिखाबो दार भाजी ला। अच्छा, मोला ये बता, ए दार भाजी उगथे कहाँ कहाँ? अगर हमर दर्शक मन ला दार भाजी चाहिए रही तो कहाँ मिल सकथे? पानी किनारे में, बारी में। जोर से बोलो। बारी में। अउ? पानी किनारे में होथे, हाँ। मतलब जिहाँ पानी ज्यादा रहिथे, ओकर आसपास दार भाजी मिल सकथे। हाँ। करमत्ता भाजी जैसे? नहीं, उतना ज्यादा पानी नहीं चाहिए करमत्ता भाजी। करमत्ता भाजी ल ज्यादा पानी चाहिए रहिथे अउ दार भाजी ल कम पानी चाहिए रहिथे। तो ये तो रहिसे दार भाजी, जेमन हमर गांव के संगवारी मन, यदि आप मन वीडियो ल देखत हो तो आप मन दार भाजी ल बहुत अच्छा से जानत हो। तो जेन शहर के संगवारी मन हे, ओमन बाजारे ऊपर निर्भर हे, काबर कि दार भाजी केवल बाजार म ही मिलथे। दार भाजी के बहुत सारा औषधि गुण घलो रथे। जाने के प्रयास करबो हमर मम्मी से कि दार भाजी के ऐसे कौन कौन से औषधि गुण हे जेला आप मन जानत हो। हाथ पैर दर्द ठीक होथे। अउ का ठीक होथे? कमर दर्द ठीक होथे। अउ का ठीक होथे? अब पूरा बदन ठीक होथे। बदन के दर्द। मतलब तन में जितना भी दर्द रथे, जोड़ के दर्द रथे, मसल पेन जे भी रथे, जेला हमन आयुर्वेद के किथन, आयुर्वेद के जोन इलाज हे, काबर के आप मन जानत हो कि छत्तीसगढ़ के जितना भी भाजी हे, सबके अलग-अलग औषधि गुण रथे। तो वैसने दार भाजी के ऐसे मान्यता हे, वो हमर सियान मन ऐसे बता गे कि एकर से जोन जोड़ के दर्द होथे, वो बिल्कुल ठीक हो जाथे। आप मन भी दार भाजी ला खावो, बाजार से लेके अपन घर में आओ, बिल्कुल अपन दाई ददा मन ला खवाओ। अउ मोला एक बात बता, ये दार भाजी ला ते कब से जानत हस, ओला रांधे बर सीखे काकर से हस? एला मैं ह मोर माँ से सीखे हूँ रांधे बर। जब से पैदा होन तब से जानत हन दाल भाजी ला। अउ अच्छा, वो नानी ह सिखाए तोला दार भाजी रांधे बर? हाँ। हमर माँ ह दार भाजी ला अपन मइके ले सीख के आहे, कैसे बनाथे। वास्तव में दार भाजी के स्वाद भी बहुत अच्छा रथे। तो बने रहो वीडियो के साथ, टू the step, बिल्कुल आप मन ल स्टेप बाय स्टेप बताबो, आप मन से गोठियात रहबो और बिल्कुल दार भाजी ला कैसे बनाना है, दार भाजी सुधारे से लेके अंतिम में ओला पूरा थारी तक परोसे तक आप मन के पूरा प्रोसेस आप मन वीडियो में बने रहा। तो चलो संगवारी हो, अब दार भाजी ल रांधे के बेरा हो चुके हे, मम्मी ला पानी में डुबो के रख रहे। तो चलो देखथन ओकर का का तैयारी हे भाजी ल रांधे बर। तो चलो चलथन मम्मी करा। तो भाजी में का का डालबे मम्मी, अभी का का तैयारी करत हस ते हा? ए दे लहसुन ला छीलत हों। अउ? अउ ए दे मिर्ची। हाँ। दोनों ला डाल के बघार। अउ तोर नाती का करत हे? यहू भाजी बनाही? मोर नाती ह मोर संग भाजी बघारत हे। तो चलो संगवारी, देखो पहली एकर जो तैयारी है, लहसुन अउ मिर्ची, तो आप मन ला भी एला तैयार करके रख लेना है। स्टेप बाय स्टेप फॉलो करत रहो दार भाजी रांधे बर। आप मन देख सकत हो हमर भतीजा अभी भाजी चूरे नहीं, खाए बर आगे। कैसे रे? देख देख देख, हाय बोल, हाय हाय। देखो संगवारी, अभी तेल डाले मम्मी हा। तो मम्मी, हमर दर्शक मन ला बता, तेल गरम होए के बाद के का प्रोसेस है? ये दे लहसुन ला डालहूँ, लहसुन ला डालहूँ, तेल आगे हे। जोर से। ये दे लहसुन अउ मिर्ची ला डालत हूँ। तो देख लो, पहली लहसुन अउ मिर्ची के आप मन ला फोरन देना है। याद रखो, दार भाजी में फोरन देवाथे लहसुन अउ कच्चा मिर्चा के। सूखा मिर्चा घलो कर सकते हो। देवाथे। ज्यादा अच्छा लगे। ज्यादा। अउ तैयारी में आप मन ला आघू ले तिवरा के दाल ला भिंजो के रखना है, काबर के एमा जो दाल डलथे दार भाजी में, तिवरा दाल देथे, ठीक है। तो तिवरा दाल के साथ स्वाद आप मन ला बहुत अच्छा ही। तिवरा दाल के अलावा कुछ अउ दाल डलथे मा? चना दाल भी डाल सकते हैं। हमर घर तो तिवरा दाल डालत हे, आप मन हा चना दाल भी डाल सकत हो। तो चलो, अब बारी हे भाजी ला डाले के, तो तैयार रहो। जल्दी डालो। का बात है। एकर बाद तुरंत दाल ला डाली। जतना भी भाजी हे ओला आप मन ला कढ़ाई में डाल लेना है। दर्शक मन ला बता मम्मी, भाजी बर अब का तैयारी चलत हे? बता ना वो। टमाटर काटत हे। अब एला कब डालथे? जब भाजी पक जाही थोड़ा से। हाँ, ताले टमाटर ला डालथे। तो देख लो, जैसे ही भाजी थोड़ा पक गई ना, तुमन ला टमाटर काट के रखना है, ओला ओमा डाल देना है। तो ये हरे हमर घर के बड़े सियान, अभी भाजी चुरे नहीं है, ओला चीखे बर आगू ला आके बैठ गए है। एक नंबर के उठेल लइका है। नहीं चले। जब तक भाजी चुरत हे, ती अपन नाती ल खिलावत हे। कैसे? भाजी खुशी में नाचत हे। अरे बाबू, बाबू, चलो बेरा हो चुके हे भाजी में टमाटर ला डाले के। तो समय बिल्कुल ध्यान देना है, 5-6 मिनट के अंतराल के बाद जैसे ही भाजी पूरा पक जही, आप मन ला टमाटर ला ओमा डाल देना है। मोर बाबू घलो ला सीखत हे। ओकर बाद नमक, ताकि टमाटर अच्छा से गल जाए भाजी के साथ। अपन टेस्ट अनुसार ओमा नमक डाल देना है। ओकर बाद ओला अच्छा से चला के टमाटर और नमक ला पूरा भाजी में मिला लेना है। देख लो आप मन। अब ओला तोप देना है ऐसे। अब ओला तोप देना है ऐसे। तो संगवारी हो, हमर दाल भाजी पूरा रेडी हो चुके हे, आप मन देख सकत हो। अब एला मस्त खाना के साथ खाओ, एंजॉय करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। टड़िंग।